एक छोटा सा झलकी आपके सामने प्रस्तुत कर रहे हैं। मेरे देश के धरती, मेरे देश के धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश के धरती। आ, ओ, बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं। गम कोस दूर हो जाते हैं, खुशियों के कमल मुस्काते हैं। खुशियों के कमल मुस्काते हैं। ओ, सुन के रहट की आवाजें, सुन के रहट की आवाजें, यूं लगे कहीं शहनाई बजे। यूं लगे कहीं शहनाई बजे। आते ही मस्त बहारों के दुल्हन की तरह हर खेत सजे। दुल्हन की तरह हर खेत सजे। मेरे देश के धरती, मेरे देश के धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश के धरती, मेरे देश की धरती। जब चलती है इस धरती पे हल, ममता अंगड़ाइयाँ लेती है। ममता अंगड़ाइयाँ लेती है। क्यों ना पूजे इस धरती को जो जीवन का सुख देती है। जो जीवन का सुख देती है। ओ, इस धरती पे जिसने जन्म लिया, इस धरती पे जिसने जन्म लिया, उसने ही पाया प्यार तेरा। उसने ही पाया प्यार तेरा। यहाँ अपना पराया कोई नहीं, यहाँ अपना पराया कोई नहीं, है सब पे माँ उपकार तेरा। है माँ सब पे उपकार तेरा। है सब पे माँ उपकार तेरा। मेरे देश के धरती, मेरे देश के धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश के धरती। आ, ओ, भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। चलो, सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़ जो है देवेंद्र जांगड़े कृत, निर्माता है राज साहू, ओकर निर्देशक, पटकथा, संवाद लिखे है देवेंद्र जांगड़े है। बहुत अच्छा पिक्चर बनिस है और आप मन ला सबो ला हमन चाहथन कि सबो पूरा परिवार मिलके आहो और पिक्चर ला देखू। शंकर नगर के, हमर शंकर नगर जो हमन जहाँ स्थानीय रहथन, वहाँ के दो कलाकार भी हमर पिक्चर में हवे। आप सब मन ला हमन इनवाइट करत हव कि पूरा परिवार लेके, सब लेके, दोस्त यार मन ला लेके आओ और एकर पिक्चर ला देखो और एंजॉय करो। ये जोहार छत्तीसगढ़ पिक्चर के जो सह कलाकार हमर बीच आ गिस है, एकर नाम है भोजराज पटेल। एहू कुछ बोले बर चाही, सुनो। बोल भाई। दादा, ये जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ की अस्मिता की कहानी है।